जिन्नै कीती दी ऐ, मां बावे आह्ली ओह्दी रक्षा करै। अस मां बावे आह्ली दे भक्त आं। में पैह्लें बी तुसें सनाया कि गल्ल करो रोड दी, गल्ल करो टोल दी। राजन सिंह केह् खंदा, केह् नेईं खंदा, ओह्दे पिच्छें मत पवो। जेल्लै में कोई पर्सनल मफाद ताईं, अपने कम्मां ताईं तुं'दे कोल औङ, उसलै मेरे नै गल्ल करेओ। ना ते में इलैक्शन लड़नी ऐ, ना ते पार्टी बनानी ऐ, ना ते कुसै पार्टी दा साढ़ा साथ ऐ, ना गै कुसै पार्टी कन्नै साढ़ा विरोध ऐ। लेकिन जम्मू दे डोगरे कन्नै असें जीना मरना ऐ ते जम्मू दे डोगरें दी गल्ल करदे गै रौह्ना। उ'नें करनी गै, जेह्ड़े बैठे दे न। में फिर जेह्ड़ी गल्ल कि मेरे मूंहा निकली जंदी ऐ ते लोक फिर बाद च बड़ियां वीडियो बनाई बनाइयै ते पा दे न पोस्टें पर। में इक गल्ल आखना चाह्न्नां, अस डोगरे आं, आखने शान कन्नै, डोगरें दी शान बरकरार रक्खो, साढ़े पर निजी हमले मत करो। अस अपनी गल्ल पर अटल आं। नो रोड ते नो टोल। कल सरदार अजीत सिंह होर जेह्ड़े चेयरमैन ट्रांसपोर्टर दे, उ'नें जम्मू बंद दी काल दित्ती दी ऐ। में तुं'दे माध्यम कन्नै सारे जम्मू दे डोगरें गी, अपने चाह्ने आह्ले बंदे गी इन्नी गल्ल आखना चाह्ङ कि सारे कल जम्मू आनियै जित्थै बी प्रोग्राम ऐ, उं'दे कन्नै शाना बजाना, कंधे कन्नै कंधा मलाइयै उं'दे कन्नै खड़ोवो। ते ओह्दे बाद में चैंबर गी ते बार गी इक अपनी तरफ विनती करना चाह्न्नां कि अगर तुस बाजार नेईं बंद करी सकदे, लेकिन अपनी तरफ दा जेह्ड़ी सपोर्ट ऐ, ओह् ट्रांसपोर्टें गी जरूर करो, क्योंकि एह् जेह्ड़े ट्रांसपोर्ट बार एसोसिएशन चैंबर, एह् त्रै भ्राऽ न, जित्थै बी एह् कट्ठे होई जाङन, अस अपनी गल्ल मनवाई सकगे। गल्ल इन्नी गै कि दाएं बाएं जेह्ड़े नेता एह् गल्लां करा दे न, एनसी जां पीडीपी ने फंडिंग करा दी ऐ, यार, तुं'दे बोझे बी 2-2 रपेऽ हैन, तुस गै लाओ आनी पानी ते पलाओ इ'नें लोकें गी। क्या तुं'दे कोल इतने गुजरने दा टाइम बी नेईं ऐ? बड़ी बेशर्मी दी गल्ल, जेह्ड़ा कोई ऐसी गल्ल करा दा ऐ, ओह्दे कोला बदकिस्मती साढ़े जम्मू दे डोगरें दी कोई निं होई सकदी ऐ। में फिर सारी युवा राजपूत सभा दी तरफ दा जम्मू दे डोगरें गी इक बारी परतियै आखना चाह्न्नां कि कल तुसेंगी ट्रांसपोर्टरें कन्नै युवा राजपूत सभा दे प्रधान विक्रम सिंह होर, उं'दी युवा राजपूत सभा दी सेना, जम्मू दे छे डोगरे शाना बशाना उं'दे कन्नै खड़ोते दे नजर आङन। ते सरकार गी इक गल्ल जरूर पुच्छगे कि दस्सो, जम्मू दे डोगरें दा कसूर केह् ऐ, इं'दी गल्ल क्यों निं सुनी जा दी? बारी बारी करियै सारे लोक अस्पताल पुज्जी गे न ते तुस लोक अज्ज बी साढ़ा जेह्ड़ा तमाशा दिक्खा दे ओ, ते फिर तुस जम्मू दा म्हौल खराब करने दी आपूं कोशश करा दे ओ। पत्थर मारना, म्हौल खराब करना साढ़ा युवा राजपूत सभा दा फर्ज निं ऐ, लेकिन अपना हक मंगना, अपनी गल्ल मनाना, एह् सारे लोकें दा फर्ज ऐ। एह्दे बास्तै सारे लोकें कट्ठे होइयै जित्थै जित्थै बी टाइम लगदा ऐ, उत्थूं आवाज़ जरूर चुक्कनी चाहिदी कि नो रोड ते नो टोल। एक आपकी ऑडियो भी वायरल हो रही है। एह् अस मन्नी सकने आं कि देर आए दुरुस्त आए। म्हाराज, मन्नना चाहिदा। अस तुं'दे भ्राऽ, तुस साढ़े भ्राऽ ओ। जेह्ड़ी तुसें अगर टोल दी आवाज़ चुक्की ऐ, ओह् सारें कोला ज्यादा अफेक्टेड अस ट्रांसपोर्टर आं। कि इक पब्लिक होने दे नाते ते अस है ना शैह्र बिच। अगर बाई the वे प्रशासन दा कोई मता चलागे जां बिल्कुल। अगर दिक्खो, साढ़ा जेह्ड़ा